बस के गिर मनी बस के गिर मनी इड़े मुनि केसी उच्ची वरकना इड़े मुनि केसी को निल्ची वरकना उच्ची वरकना and handab ni ko porso kutumite ek ettalanga ite kalo ek nilasi वरकना ek ucchi वरकना pakka yeturato nai koya ek वरकबटु ek वरक ran bhagal ma na ur kandi lande nannu bodu paatla nahi ucchi makka talamu nan to ato wat dum le man nilli ki sama सर जय सेवा राम राम నేను पाatla nahi ucchi makka talamu nan to ato wat dum le man nilli ki sama सर जय सेवा राम राम నేను म्हणजे आपला समजणार अंड आचार विचार वाढका काढू मावरगिरी बुजुर्ग मायरून केस शिकणं आणि मावागिरी आचार विचार बता समाजन भारत उरकून वेस काढू तो कट वाईवाल पिढीतून साठी चर्चा की कठीण तुलसीराम पाटील नमुको दहने हेरकुमरा रामाराव साहब उंडे महागा वेडिल मध्य ऊर समझे आचार विचार वाढकण्यासाठी जागा इके तुलसीराम पाटला नावाय वावटे नावाय रोज काढू मस्त मराकना सावलीते इनके मिर्गना दिवसने बताइए करे माता मागिर सरी तोहा नीरो इनके वाईवाल पीढ़ी बत्ते मनते हो इनके वाईवाल ताकसेर मनत पीढ़ी चुड़ूसा इंदरवेली मंडल थिंतलू मंडल तुरीन मुको इधर तुलसीराम पाटला आध्वर्यंने रामाराव पाटला रामाराव काटोड आध्वर्यंने उंडे मापजे यशवंतराव महाराज उंडे बुजुर्ग वेडील मनतेरू ते समाजून तोहांसाठी समाजून मार्गदर्शन कियांला असी चुडूसा उंदी कोया गोंडी कोया आचार विचार तो चुडूसा पुस्तक लिहिकी सेर म्हणतो ಇದು पुस्तक लिहिकी ಸೇರ್ ಮಂತಂ ಇದು पुस्तकನಾಗ त्यानं मेन उद्देश बदलिते के मा समाज जाती रीतीतून पेशीत आकाना मावा जाती बदल मा संस्कृती बदल बिरकुन बांध ABCD जातीता करुसीन तेर काकाल बोनिन तेर पेपिन बोनिन तेर अद विचार गिर उरकुन फुसकी कटू उर तंवांगिर विचार को हान तेरू माग मरड बद खानदान दूर अंदाड बद पाड़ी दूर अंदाड बद पेन दूर अंदडू बिरकुन मुने सरितोहन लासे काकाल बोनिन वाल पेपी बोनिन वाल मामन बोनिंदना అది విచారతునसाठी అని మరాఠీ జాతి దాకా పుడతాడు आपला జాతి आपला समाज नूर आंदड కాబట్టి మా ఊరు కాండిరుకును కేంద్ర నీరు ఊరు కేంద్ర నీరు ఇంకే కరెమాతురు వెడిలకు మంతేరు కరెమాతురు వెడిలకు వెహవాకే సొత్తారు కొంతమంది ఇంకే బూర్ అయితే బుజుర్ग వెడిలకు మంతేరు ఊరగిర్ మరాఠు రాయ విచార ఎత్కట్టు तेन मदल गिर मगु अके खांडो समझी मतम खांडो सोच जगिराग बुजुर्ग वेडिल नगा खट्टी पटेल मत ऊरंगे आचार विचार लिहिकी सितातल ते उनके पदीन विचार की तुम कि जमगांव गिर मावा समाजून मुने ताक सही वालो भगवंतराव साहब मंतर वो नगिर उनके बोन खेव सिकुन वो नगिर आचार विचार पूछ की कटो वो आचार विचार उन्मुख लिहिकी तंग मावा बत्ते समस्या मनते ऊर मुनगिर मरा डिल कटू उंडे तानगा बताए वेहा तो हम मत और वेहा नूरू उंडे बदे गोष्ठी मत का गोष्ठी गिर मरा लिहिकी सिकुनु चुडूसा पुस्तक लिहिकी सिकुन मा जातीतून लासी मा कांड्रिकुन हो लासिकुनु मराठू सोनवादीर ते सोडितेरू इंके मत्ता पीढ़ी बत्ते मनतयो वीर कांड्रिकुन गिर मुने ओयान लासी चुडूसा पुस्तक लिहिकी सेर मनतम पुस्तक लिहिकी वाल मारता गिरे तिंग ऊरंग इंके आखरी वासी मनता इतगिरे पुस्तक लिखी सी बस के कंप्लीट आने बतेंगे मरमी फरोल यू आओ कीने के जरा समावा रंदून महीना क्या पाता तेर बतेंगे तीर्था विजय खजान आते के इस पुस्तक ने काम छुट्टी की वक्त न उन्हें मावर बुजुर्ग को इनके जमगांव तलवादर मावरो भगवंतराव साहब पेंदोन धातवादर वो न गिरे राया विचार यच्ची इनके नुमुख बचों ते लिखी तुम इस मावा लिखी सिगिर वन मुने वड़का कोम वड़कते पे जे वोरगिर बताए उन्हें चुकबूर अनिरु अनि दाने बदपाड़ी दुर्कुनु बदपाड़ी दुर पेन बगमंता ऊर बगडुरु अंदिरु माकुन बदलैते नालू सगा मंता नालू सगा तुनगिरे पेरसा पेन समदिर लाक्सी मंता पेरसा पेन बद पेन दगदा अंदिर बांध अंदिर मोदल पांडी कुपर लिंगल
मागून बसकैते सेड सगा पेन చూసితో అదే రీతితో పిలిచి మరి నేను టాక్సర్ మంతాడు కాబట్టి దాని పొర ఉండే చర్చ మా సమాజం పొర ఉండే చర్చ మా సమాజ్ బారి मुने सोंजरसिले मा समाज बारी कारीवाडा सोंजरसिले एजुकेशन तक वेले पेजे मंदिर खेती तक वेले पेजे मंदिर तानला सी की आचार विचार वेहान लासी वड्डी दिन चर्चा की कटेंजे जमगाव तल भगवंतराव साबुनु मावर मेधावी केसी वाला अट्टा दाने अमृतराव सारमेडी रायगुड़ा तलु उंडे वातुरूरू वेरतलीरू उंडे ठीक ठीक मान आचार विचार केन चिकून बदगीर मराठ काम कीते के बदगोष्ठी तक तपु सनुवा आता तपु सनुवाकने समझिर विचार येत कटिंदेरू चुडू నేను डिस्कस की कटिगे समदूरला बुजुर्ग आयो माव गोंडवाना माव कोयतुरा समदूर निल्त माव कोयतुरा माव समदूर निल्तगन फिरवा ಅಂತ ಇದು ಪಕ್ಕ ಇತ್ತು दूसरा समाज के पूछ की इनके फिरवाए के फिरवाते माकुन पूछ की वाइले पूछ की ಇದು ಮಾತ್ರ ಖಚಿತ ದೇಶರು ಅಂತ ಹೇಳಿ ಇದೇನ್ ಮಾತ್ರ ಲೇಖನ ఇంకటికి బతలు వడికి తల వెడుకుని వడికి సత్యంగా होते फिरवा ಅಂತ ಇದು ಪಾಯಿಂಟ್ ಲೇಖಿ समदूरू 4 बजे से दुपारी आया दुपारी निलाना असके मावा फिरवा ಅಂತ समदूरू 4 बजे समदूर इथे का समजूರಿಂದನಿ मला ನಾಲು ಟಾವಾ ಮನಂತ ಅದನ್ನ ಹೀನೆಮಂತ ಅದನ್ನ ನಿಲ್ಲಯೆ ಬರೋಡ ಸಮದೂರು ಇಂಜರವಾ ಹೀನೆಮಂತ ಅದನ್ನ ಬರೋಡ ಸಮದೂರು ಇಂಜರವಾ ಬರೋಡ ಸಮದೂರು ಇಂದನ ಅದು ನಿಲ್ಸದಲೆ ಬಾಯಿ ಬರಲ್ಲ ಏನ್ ಮಂತ ವಾಸಿ ರೈಟ್ ಬಂತ ಹಿಂಗೆ ಸೊನ್ನ ಮತ್ತೆ ಆಗಮ್ಗೆ ತಿಕ್ಕಲಿ ಏರಿಸೊಂದು ಮಾವ ನಾಡ್ನ ಸಿಲ್ಕಿದ್ರೆ ಗದ್ದಿನ ಏರ್ ಪೆಸ್ಸೆಲ್ మా కోతురు పంచంగే అదిందన पंचांग सुड़वलसले पहले परत गोड़ी वायन बेरे जाव गोड़ी अब बगक मंतंगे बतल पति ने ಅದು ಬಾತ ಮೆಟಿಂಗ್ ओके नालो मदंता ಹೋಟೆಲ್ ಬತ್ತಿರ್ದೆ ಮದಂತ ಪೂರೆ ಬತ್ತಿರ್ದೆ ಮದಂತ की यादरा ಇವು ಅದು ಕಡತಲು ಪೂರಾ ಕೊಟ್ಟಿಲದ ಪುರೋಡನ್ ಪಾತು ರೆಂಡ್ ಮೇಸ್ಟ್ ಮಾಂತ ಪುರೋಡ ಗೂಡ ಮಾಂತ ಪುರೋಡನ್ ಕಡತಲೆ ಪಾತು ಅದ್ ಮೇಸ್ಟ್ ಮಂತ ಎಷ್ಟೊಡೆತ ಪುರಾ सुकुक ना करते समुद्र मदन सुकूक ಮದಂತಂಕಿ ನಾಲು ಮೂಲ ರೂಂದ್ ಮದಂತ ಕಟ್ಟುಡು ಸಮದೂರ್ ಮದಂತ ಸಮದೂರ್ ತಗನೆ ಒಂದು ಕಟುಲ್ ಮದಂತ ಕಟುಲ್ ತನ್ ಪೆಜಗಿರೆ ಅವರು ವೆಡಿದು ಕಲೀರ್ ಮದಂತೇರ್ ಮುಗಿರು ಕಲ್ಲೇ ಸೊಂಜಿ ಗಿರ್ಪುರ ಕವ್ವಲಿರ್ ಕಲ್ಲೀರ್ ಮದಂತೇರ್ ಕಲ್ವಲ್ ಕವೆ ಮತ್ತೆ ನೀವು ಅಬ್ರಿನ್ ಮನ್ರ ಇಂತೇರ್ ವೇನ್ ಇದಕ್ಕೆ ಆತಲ್ ಮದಂತ ಇದಕ್ಕೆ ಭೂಮಿ ತಗ ಬದ್ ಘಡೆ ಮಾತ ಸುಕುಕ್ನ ಆಕಾರತೆ ಮಾಕುನ್ ಫೋರೋ बहुत सुकुक मदान तंगे बुजुर्ग वेडिल कुना सुकुक ठावा इनके नैसर्गिक पंचांग इनके इमराट वर्ग तड़तेन मदल नैसर्गिक पंचांग नೈ ಅವು ಬಾಲ್ ನಿಂತತೆ ನಾಲು ಮೂಲ ಸುಕು ಒಂದೊಂದು ಪಾಯಿಂಟ್ ಮಾರನದು ವಡಕತೆ ಮಾರು पंचांग वडकते मारो मरण कोयन बदल निंतलते कोकिला तो कुकुर कुमड़ी आयो आयो बहुते मदन तंगयो ಅದಲಿಕ್ಕೆ ಸಮದೂರ್ತ ನಾಲು ಮೂಲ ಬಗ ನಿಂತಂಗಿದ್ದಕ್ಕೆ ಬಸ್ಕ ನಿಲ್ಲಂತಂಗಿದ್ದಕ್ಕೆ ಸಕ್ಕರೆ ಗೊಗುಡಿ ಕೂಸುವ ಟೈಮುನು ಪೊರವಾಸಿ ಸುಳಂತೇರ್ ಮಾವರು ते तरत फोरो निलताकी सिले ताना दुपारी के वेर सुडवाल बेरेंक सಕ್ಕರೆ ಸುಳ ಅಂತರು वेर मानेल तेज पाहिजे गोगडी ಕೂಸ್ಟ್ पाहिजे वेर मावर कास्तकाराला सूड पाहिजे फोरो सुळ अंतर समदूर बघा निलता इथे समदूर तलात फोरो वाहता इथे ने वीर विजा येतले सुरुकिंतेरू सिले का ठावा बराबर वाय मकिन ते गिरुंडल ಮುಂದಿ ಅಂಗಲು समदूर ನಿಲ್ಮಾಕಿ ನಿಂಜೆ ನಿಂತೆ ಆಂತನೆ निलानदपुर नालू ठावा निलानದು ನಾಲು ಬರಾಬರ್ ಅಡ್ಡ ಮಾಯವಾ ಫೊರ ಆಯವಾ ಗೂಡ ಅಂತ ಇದು ಮಾವ ನೈಸರ್ಗಿಕ ಇಂಕ तेन बदल ಇದು ನೀವು ಲೆಕ್ಕ ಆತ ಉಂಡೆ ತನ್ನ ಬೇನೆ
4 पैसा ಅಂತ ಉಡುಸ್ನೆ 4 पैसा ಅಂತ ತಾರ್ನೆಗೆ 4 पैसा ಅಂತ ಮಾತಾಡಿ ಕಾಣೋ ಮಾನ್ತೆ పద్యం అంతా వచ్చి ఇస్తుంది ಇಷ್ಟಿದೆ ಅಲ್ವೋ గజవాలే కవంత ಅಭಿನಯ ಅಂತೆ నరకపడి తార్సేన్ మన వీరు కల్లిరు కళ్ళు వైజరు ಅದು ತಾರ್ಸೇರನ್ ಮಂದ ಇತ್ತೆಗೆ ಅದು ಕಟ್ರು ಸೋನೆ ತಮ್ಮಂತ ಟಾವ ಸೋನೆ ತಮ್ಮಂತ ಅದೇ ತಾನು ಕಾರನ್ನು ಮತ್ತೆ ಅದು ತೇನ್ ಬೆರಂಗಿ ಮೂಬೀರ್ ಕಾಲಿರ್ ಮಂತಾರೆ ಟಿವಿರ್ ಕಾಲಿರ್ ಚೊಕೊಂಡ್ನೂರು ಮಂತಾರೆ ಹೊರವ್ರ ಕಾಲೇ ಚಿಸ್ಟೆಡಲ್ ಮಂತ ಭಾರಿ ಕಾರ್ಯ ಮಾಡೋದಿಲ್ಲ ಕಾಯಿ ಈಗಿನ ಹುಚ್ಚಿಕೊಂಡಿದ್ದೆ ಕೂಡ ಬಚ್ಚೂರ ಕಾಮ ಮತ ಸುಟ್ಟಿದ್ದೆ ಮತ್ತೆ ಬಚ್ಚೂರ ಸೋಬತ್ ನಾನು ಕೋಯಣ್ಣ ಬಾಸಿ बरोबर आहे अध्यक्ष उडांतून रोजी रोज विद्यार्थी अरे चुकून कशी करे मला काही वाटतं या जरा की पूर्व वाढण्यात उंदी पैसा ಅದು ಬೆಲೆ ಬಾಯ ಚೂಡ ಚಕ್ರೆ ನಾನು ಮಲೋಡೆ ಅದು ಜೀವನ್ ಸುಖ ಮಿಂತಿರಾದ ಬಸ್ಕೆ ಪೈಸಾ ಅಂತ ಚೂಡತೆ ಕಟ್ಟಲಾರ ಅಂತ ಜೀವನ್ ಸುಖ ಕೊಟ್ಟೆಲ್ಲ ಇಂತಡ್ಕೆ ಮದ್ರೆಕ್ ಪೈಸಾ ಕೊಟ್ಟೆಲ್ಲ ಬದಲಿದ್ದಕ್ಕೆ ಇತಿಹಾಸ ಬೋಡ್ತಿದೆ ಅದು ಅರ್ಥ ಸಮಜೆ ಪೈಸಾ ಅಂತ ఉంటాడు ఆయనకు కొంచెం దూరం ఉంచుతారు దూరం ఉంచేసరికి ఆ మంచానికి ఒక బంగారపు కాలు ఉంటది ఆ మంచానికి ఒక బంగారపు కాలు ఉంటుంది 4 बजे उंदी सुकून फर्स्ट पैसा ಅಂತ मरला 5 बजे उंदी सुकून पैसा ಅಂತ इव सुकून को मावा इव सुकून को सूडसिने तेदवल मावा कोयवासिन जाति था इव सुकून को सूडसिने कोयवासी मा जाति था तेचुकुन काम की वल जाति वल इधर नहीं के मत 4 बजे के ತೂರ್ಪು చెడే పరై పడమర దేవుని సుకుమ్మన పొరై ఇంటూ చలే పొరై దేవుని సుకుమ్మన పొరై అదే ఇంట్లో ఓవేమో దేవుని సుఖం అందాజా టైం జర ಜೀವನ್ ಸುಖಂ ಗಿರ್ ಪೈಸಾ ತಿನ್ಕ ಇಂತಿಗಿರ ಇಲ್ದಿಂಗಿ ಅದೆಲ್ಲ దాంతో నిమ్నారు మైండ్ మేడి పొర్రో మేడి బారకూటన కడ మేడి బారకోందన కడ మేడి మంతా పట్టుకో బారకోందన కడ ಅದು ಬಹನ್ ಮನ ಅಂತ ಅದ್ಗಿರ್ಬೇ ಹಟ್ ಬಾರ ಕೋಂದ ಇತ್ತೆ ಆಗ ಕೋಂದ ಬಹನ್ ಮಂತ చుట్టూ తిరిగి అంతా చెల్ల ఆన్ బే వివరంగా బే డీటెయిల్ గా మీకు కరే మాసే మంత మాకు కరే మాసే బారకొందన గడ ಮಾವ ಸಮುದಾಯ ವಸ್ತು ಬೋರ್ಡವನ್ನಂತೆ ಅದು ಬತ್ ಕೋನ ಬಹನ್ ಮಂತ ಈಗ ಆಹಾ ಕೋನ ಈಗ ಮತ ಬೇಕ ಮಂತ ಆಕಿ ಬಹನ್ ಮಂತ ಮనంత ಆಕಾರ ಆನ್ ಬೇ ಹಟ್ ಮಲ್ಲ ರೈಟ್
మూడు కాలు తెలిగితే వాటకి మనకి 3 కాళ్ళు ఇవ్వ జొన్న రాసిదిగా హీరామోతి జొన్న రూపం మనంత హీరామోతి పొట్టెల ಆ ಬಡಗ ಹೋಟೆಲ್ಗಿರ್ ಮದನ್ ಸುಕ್ಕನ ರೂಪನಲ್ಲಿ ಮದಂತ ತಿಂಗಳಿಗೆ ಅಂತ ಸಂತ ಬತ್ತನ್ ಅಕ್ಕಿಗೆ ಜಾಸ್ತಿ ಸುಕ್ಕ ಮದಂತ ಈಗ ಸಾರ್ ಲೈನ್ ಕಮ್ಮಿ ಸುಕ್ಕ ಮದಂತ 3 ಗಂಟೆ ಸಂತ ಸುಕ್ಕ ಅದಕ್ಕೆ ते तान को मराठ सोडतात सपोज बतल मा करता मानता बनता करले इनके नंग बहाने तिड समुद्र समुद्र ही ना तक इन फिर बांधते थे आने तक हाँ पूरी तरह जाएंगे चाल राशि मंदिर पूरे ಮುಂದೆ ಮುಂದೆ ಕಟ್ಟಡ ಸಮದುರ್ತ ಕಟ್ಟಲ ಮುಂದೆ ಮುಂದೆ ಮಲ ಇದು ಯದವಾಲ್ಗಿರ ಬದಲಿದ್ದ ತಿಪ್ಪನೆ ಇಂತರಿಂಗಿ ಕೂರೆಗೆ ಕೂರೆ ಕೂರೆ ತಿಪ್ಪಂತಲೆ सुरासी मंदिर ताना ताना राज पूरे तरह ఇక్కడ గీత వడలు సురా అంత పూరే ताना మూడు మైన మూడు పాలు మన మూడు కొయ్య మన అంత पूरे మూడు మన అంత మూడు కొయ్య అగిరికి కూరతో మేము విత్తనాలు పోస్తాము तो इनके पेपी इंचु पेपी अವು ಬಾರ ಕೋನ ಐತಿ ಮಲಗ ತಿವ ಐತಿ ते ಅದು बस बट टाइम नाग वाता सूडते के ताम ते मुहूर्तम काम की वाला लेका की ಅದು ಜೊನ್ನಂಗ ಬಸ್ ಕಿದ್ಮ ಕೊಯ ಅಂತಾಡ್ చూಡ ವಿಸುವಲ್ ಟೈಮ್ ನೆ ಇಂಕೆ ಹಲರ್ ನ ಬಿ ಅಂತೆ ಅವ ಮರಡ್ ಕೋಂದಾನೆ ಜೊನ್ನ ಕಿಚ್ತು ಪೇಜೆ ಅವಕುನ್ ಕಡ ತಗ ವಾಟವಲ್ ಕಡ ವಾಡ್ತು ಪೇಜೆ ಕೋಂದಾನ್ ತಿರ್ಸಿ ಮಾಡು ಅದು ಅದನ್ನ ಆನೆಂಜೆ हेलोन सपोज पलाना टाइम नाग वाते के विषय इन्वॉल्व बताई मनता की अच्छा उसकी सब ಅದನ್ನ ಟೈಮ್ ಅಂತ ತಲೆ ಪೂಸ್ಮಾನ ವಿಸ್ಲಿ ಭಾರತ ಪೆರ್ಸಾಜನ ಪೆರ್ಸಾಜನ ಅದು ಪಾಸಡಿ ವಾಟ್ಸಿ ಇಂದಿರು ಅಸ್ತಾನು ಕಡಬಾತನೆ ದೋ ಹೊಂದಿರು ತಾನ ದಂಡೆ ಇದ್ದಕ್ಕೆ ತಾನು ಹಿಂಗೆ ಕಾಂಪೌಂಡ್ ವಾಲ್ ಹಿಂಗೆ ಹಿಂಗೆಡ ಕಾಂಪೌಂಡ್ ವಾಲ್ ಅಸ್ಕೆಡ ದಂಡೆ ఇది కూడా పైన ఉంటుంది కూరతో మేము విత్తనాలు పోస్తాము లీకిద్దాం కూరతో మేము కడపత ಪರ್ಸುಡಿ ಅಂತ ಇರ್ತಾನೆ ಗೋ ಬಾನ್ ಮನ ಇದಕ್ಕೆ ಅದು ಜೊನ್ನಗಾನೆ ಜೊನ್ನ ಮಿರುವಾಗಿದ್ದ ಪಾತಿ ಪೋ ಅಂತೇರ್ಕಿ ಪಾತಿ ಪೂಸ್ತಿ ಪೆಜ್ಜೆ ತಾನು ಪರ್ಸುಡಿ ದೋ ಅಂತೇರ್ ಪರ್ಸುಡಿ ಬಾರಿ ದೋ ಅಂತೇರ್ ಇದಕ್ಕೆ ಜೊನ್ನ ಹೀಗೆ ಮಿರುವಾಗಿದೆ ಬಾಪ ದೋ ಅಂತ ಇರ್ತದ ಜೊನ್ನ ಪೇಂಡಿನ ದೋ ಅಂತೇರ್ ಕಡಪತೇನೆ ಜೊನ್ನ ಪೇಂಡಿನ ದೋ ಅಂತೀರ ಆ ಪೇಂಡಿನ ಪೇನಂಗೆ ಅಂಬಡಿ ವೇಲಿತ್ತು ದೋ ಅಂತೇರ್ ಅಂಬಡಿ ವೇಲಿತ್ತು ದೋ ಹೊತ್ತಿಗೆ ಜೊನ್ನಂಗು ಸೆನ್ಕು ಬಾರಿ ಮಿರುವಾಗ್ನೆ सिर मोटे तब परसुड़ी टेक्निक मधुर ಕೂರೆ ಆನ್ಗನ್ ಕೊಟ್ಟಲ್ಲ ಅಂತ ಕೂರೆ ಕೊಟ್ಟಲ್ಲ ವಾಡ್ತೆ ಹೋ ಕೂರೆ ಕೊಟ್ಟಲ್ಲ ನೋ ಗಿಲಾಸ್ನ ತಾಳಿ ತರಬೇಕು ಹಿಂಗೆ ಬತ್ತಲ್ ಮಾಡ್ತೈತೆ ಮಿಚ್ಚೋ ಮಿಚ್ಚು ಡಿಕೆ ಹೊರ ಹಾಬಡ್ಗ ಮಿಚ್ಚೋ ಅಂತ ಬರೇ
मिच्चो तरस मनता तरस गिरी मिच्चो तरस आवड़क मनता मिच्चो अच्छा नीचे मिच्चो मिच्चो आणि तरास फोरो तरस मनता मिच्चो तरस रावंता ते बैला लिखिते मिच्चो तरस पने लिखिते हो मिच्चो आणि तरास पने तरास पेन्ने फोरो म्हणता हाँ बस अच्छा लिख मिच्चो आणि तरास फोरो तरास तरास फोरो म्हणता तरास फोरो म्हणता ताला मत चोर उमरा अकरे की तो तबदन पात्र ते निकासर बात ताला चलत ही ने ते कान ती तरह गिर ಹೊಡ ತಾವಕನ ಬತ್ತೆ ಅರ್ಥ ಮಂತಕಿ ಸಲ್ತೆ ಕಾಮ್ ಮೋಮ್ ಸಲ್ತೆ ಉಂಡು ಬತ್ತಲ್ ಬತ್ತೆ ವೇಹವಲ್ ಮತ್ತೆ ವ್ಯಾಟ್ ಇರ್ಕಂ ಪನ್ನೆ ಮುನ್ನೆ ಆಯೋಕನೆ ಉಂಡೆ ಬತ್ತೆ ತಾನ ಫಲಾನ ಬಿಚ್ಚೋವ ಆತಕಿ ಇತ್ ಟೈಮ್ನಾಗ ಇತ್ ಕಾಲಮ್ನಾಗ ಬತ್ತೆ ಮಂತ ತಾನು ಸೂಡಿಸಿ ಕರಿವಾಲ್ಕಿ ಬತ್ತೆ ಅತಲ್ ಕಾಮ್ ಬತ್ತಲ್ ಅನ್ ವ್ಯಾಟ್ ಜಾವ ಗೋಡಿಗೆ ಮದಂತ ಹಾಂ ಇವು ಆಗನ್ ದೋಸ್ತಿರ ಮಿಚ್ಚೋನಿ ತರಸು ಮತ್ತೆ ಸೂಡಿಸಿ ಮತ್ತೆ ಮದಂತ ಎಂತ ಸಾಮಿ ಹಾಂ मिच्चत कनी लेलेंजुनी नातके मरने की ಹಾಂ ಚದ तरसु आणि ಕೂರ್ಗಿ ಮದಂತ ಕೂರ್ ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಲು ತಾವ ಕೂರ್ಗಿ ಮದಂತ ಹ್ಞೂ ಅದ್ದುಗಿ ಲೆಲ್ಲೆಂಜನಿ ಕೂರು ಮತ್ತಕ್ಕೆ ಹಾಂ ಮರ್ಮಿ ಕೀವ ಓಕೆ ಓಕೆ ಜಾವ ಗೋಡಿನ ವಲ್ಮ ಅಂತ ಮುಗಿಸುಕ್ಕು ಹಾಂ ಜಾವ ಗೋಡಿ ವಾತೆ ಚಕ್ಕೊಟ್ ಓಕೆ ಕೊಟ್ಟೆಲ್ಲ ವಾತೆಗೆ ಚಕ್ಕೊಡ್ಸಲ್ಲ ಓಕೆ ಮರ್ಮಿ ಬಾಯಿ ವೈದ್ಯರು ಹಾಂ ಈಕೆ ಪೈಸೆ ಅಂತ ಬಿಚ್ಚೋಗಿ ಇಂದಕಾಟ್ ಹ್ಞೂ ಇಂದಕಾಟ್ ಇದಕ್ಕೆ ಮರಕ್ ಬಂತ ಹ್ಞೂ मनता है सारी ಚಿತ್ರೆ ಚಿತ್ರೆ ಮಂಡಕಿರೆ ಹ್ಞೂ ಬುಡ್ಡಿಗೂ ಸಮನೆ ಬಂತ ಹ್ಞೂ ఒకడు బతా కిందట సందే మంత చూడు అల్ప అది इनके तना व्यस्त भेलागत मिच्चो बात के इनकी वैतर चान भेट असके मला तना का उपयोग बिनवल करे मान चलते रे हां जावा गोड़ी जावा गोड़ी मला उंडा रिपीट कर ಚಿತ್ರೆ ಮಂಡಪ ಜಾವಗೋಡಿ जावा गोड़ी हां ಜಾವಗೋಡಿ ಹಿರ್ಕ್ ಮರ नानो सागना ओके जावा गोड़ी ಜಾವ ಉಂಡ ಮೊದಲು ಮಾವ ಸರಿ ಚೊಕ್ಕೊಟ್ಟು ಮಂದಂತ ಜಾವ ಉತ್ತಕ್ಕನೆ ಮಾವ ಸರಿ ಜಾವ ಗೋಡಿ ಪೊರೋಗಿರು ಪೊರೋಗಿರು ಮಂದ ಜಾವ ಗೋಡಿ ಪೊರೋಗಿರು ಮಂದ ಅದೇ ಸೋಡ್ಸನ್ ಮಾವರು ಜಾವಟ್ನ ಕರೀತಾರೆ ಅದೇ ಸುಡ್ತೀನಿ ಮಾವರು ಜಾವಟ್ನ ಕರೀತಾರೆ ಮರ್ದನೆ ಅನ್ಸರ್ ತಗವ ಅಂತ ಜಾವ ಗೋಡ್ ಲಾಕ್ಸ್ ಕಂಪಲ್ಸರಿ ಪಾಜಿ ಜಾವ ಅದೇ ಲಾಸಿಲ್ ಮುನ್ನೆ ಜಾವ ಹುಲಿ ಜಾವ ಅವನ ಜಾವ ಅವನ ಜಾವ ಅಂತ ಹೆರೆ ಜಾವ ಹೆರೆ ಜಾವ ಅಂತ ಹೆರೆ ಬೀದಾನ ಅವನ ಜಾವ ಅಂತ ಅವ ಜಾವ ಹೋಯ್ ಹೊಟ್ಟೆ जाओ करलो हां राइट राइट हां ಅವನ ಕಿಂತ ಮಮ್ಮಡು ಈರ್ ಮತ್ತೆ जावा वो ಅವನ ಜಾವ ಏನ್ ಮಾಡಿ दुसरे ಹೆರೆ ಜಾವ ತರಿಂದ ನಕಿ हां ಹಾ ಹೆರೆ ಜಾವ ಚಲ ಜಾವ ಈಗ ಅವನ ಜಾವ ಇಲ್ವಲೆ ಅವನ ಜಾವ ಮಲ್ಲ ಅವನ ಪೂಜೆಗೆ ಅವನ ಜಾವ ತುಂಗವಲ್ ಪಿನ್ವಲ್ ಪೋರ್ವಲ್ ಬಸ್ ಇತರೆ ಕೂರ್ಮದಂತ ಕೊಟ್ಕೆ ನಾಲು ಸುಕುಕ್ಮದಂತ చూడవచ్చు ప్రతిరోజు చూడవేంటి అటు చూడవరికి రోజు చూడవేంటి ನಾಲ್ಕು ಸುಗುಕ್ಮ ಅಂತ ಕೂರೆ మరంత అస్కెల్ చూడ ಕೂರ್ಮ ಅಂತ నాలో చొంకినమదంత ಏನ್ಮ ಅಂತ ನಾಲ್ಕು ಚುಂಕನೈತೆ ಕಟ್ಟುಡುಗ ನಾಲ್ಕು ಚುಂಕನೈತೆ ಸಮುದ್ರ ನಾಲ್ಕು
ಮುಂದೆ ಒಂದು ಬಜ್ಪಾನ್ ಒಂದು ಜವಾನೆ ಒಂದು ಮುಂದೆ ಮಾಡ್ತಾನೆ ఇచ్చిన మీద ఆయన ఉంది జాగా నరం వల్ల ಒಂದು ಜಾಗನ ಬಲ್ಲ फोन करे माता तो हेंदे को परोड़ा आकर बिचली इद्दिद्दा जाव गोरी बते बतले बड़ सुकुम की मनतले बते मनता सुकु कादिसले ಅನ್ನೊಂದು काम नगन मनता ಸಾರು ಇದು ಮೂರ ಅನ್ಸೊಂಡ್ ಬಲ್ಲು सुकु देन तयार आता రహదారి సరి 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 ಸರಿ ఓ మూరన మార పశువుల రహదారి పశువుల సరి ಬೇನಲೇಕೆ ಮತ್ತು ಇತ್ರ ಮೇಡಮ್ ಅಂತ ನಾಲು ಮಂತ ಸಿಯು ಮಂತ ಸಾರು ಮಂತ ಏಳು ಮಂತ ಹುಟ್ಟಿಂಗ್ರೆ ಬಾಪು ಇತ್ರ ಮಂಡಂಗೆ ಮಂತ ಬದ್ ಇತ್ರ ಮಂಡ ಈಗ तो हंतन 4 बजते पश्चिम मंत बड़बड़से मुँह चीक मंता हुंडी मंता अन मैं वाट वाल पित्र मंडगे बड़बड़ वाट वा कड़े वाट वा ये की मटू बत किंचिते मंटू किंचिते मंटू चक्के बार क्वेश्चन की रस्तर पाल्ट किया ಇದು ಅದು ಕೇಪ್ ಬಲ್ಲಿರ್ ಮನ ಅಂತೆ ಹೋಗಿ ಬೀರ್ ಮನ ಅಂತಾರೆ ಕೇಪ್ ಬಲ್ಲಿ ಬೋರ್ ಅಂದಿರ್ತ ಇವೀರ್ ಬೋರ್ ಅಂದಿರ್ತೆ ಇವೀರ್ ಕೇಪ್ ಬಲ್ಲಿ ಸೋರಿಯಲ್ಲಿ ಈಗ ಮಹಾಕಾಳ ನಾಲ್ವೀರು ಗಟ್ಟಲು ಸೋರಿಯಲ್ಲಿ ಕೇಪ್ ಬಲ್ಲಿ ನಾಲ್ವೀರು ఇంకేదో అమ్మటు అకే కొరమరదకే దాయనకే దొహంతర్ సామి అద్గిరే నాలువిరా నాలుగు కేవచ్చు ఏడువిరా ఏడు సారువిరా సారు సివిరా సియు కిసుకోవచ్చు సిక్క బోనా సగత ఓన్ కేవచ్చు చూడలాగర్ మరి చూడతక వాంత ನಾಲು ಮಾವ ಗೋಂಡ್ ಬಣ್ಣತಕ ನಾಲು ಸಗಾಮಂತ ನಾಲು ಸಗಾನ ಮಾವ ಪೆರ್ಸ ಪೇನೆ ಸಮುದ್ರಕ್ಕೆ ಹಿರ್ಕ್ ಮರಯೇ ಸಮುದ್ರ ಪೇನ್ ಹಿರ್ಕ್ ಮರಯೇ ಪೆರ್ಸ ಪೇನ್ದ ಜಾಗ ಅದಗಿರಿ ಅಂದೆ ನಾಲು ಸಗಾನ ಮರಗಿರತ್ತೆ ಪೆರ್ಸ ಪೇನ್ ನಿರ್ವಲ್ಗಿರ ಭೂಮಿ ಮರಗಿರ ಅದೇ ಕಂಪಲ್ಸರಿ ಹಿರುಕ್ ಮರದ್ಗ ನಿರಂತೆ मला कोरमरागिरी हिरुक मराय ಅದಕ್ಕೆ ಕೊಡಮರಗಿರಿ ಹಿರ್ಕ್ ಮರ ಏನು ಅದು ಮರ ಮಾಮೂಲಿ ಮೇಲೆ ಕಾಮ್ ಅರ್ರೆ ಅದನ್ನೆಲ್ಲ ಪೇನ್ ಮರ ಇಂತೆ ನಾಲ್ಕು ಸಗ ತೂಸ್ತೀರ ಅಗ್ಗನೆ ನಾಲ್ಕು ವಾತೆ ನಾಲ್ಕು ಸಗ ತೂಸ್ತೀರಿಂತೆ ಅಹನಾಯೋ ಬಗ್ಗ ಐತಿ ಕಾಯ್ತು ಅಗ್ಗ ಸೋದಕ್ಕೆ ನಾಲ್ಕು ಕರಲೆ ಅಂತ ತೂಸ್ತಾರೆ ಮತ್ತೆ ಮಾವಾಗ ಬಗ್ಗ ಸೊತ್ತ ಮಾವ ಜಾತಿತ ಬಗ್ಗ ಸೊತ್ತ ಗೋಂಡಳ ಮಾಮಲೆ ಪೈಲೆ ಕಲ್ದಾಗ ಸೊತ್ತ ಬೋರ್ ಬರೋರು ಬೋಕು ಕಲ್ಲು ಉಂಜಿಕೊಂಡು ಹಿಂಸಕೀತರು ಮೂರನ ಹಿಂಸಕೀತು ಬೋರ್ ಪರಿಶನ್ कीतो वो नहीं साफ करने लगता नि बोर वारोर हैंड वाला आतोर गदिया कांडे कोइतोर मायनन कोइतोरे और आदमी लपट सबुर वाले कल मा जाते को उनवाले से हां వేహవసంజి ఇది కరెక్ట్ ఇది లపాడు ఎన్వలు ಬೋರ್ वाह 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 हां हां ಕೋಲ ಬೋಡಿ ಮಾಮೂಲಿ ವೇಳೆ ಕಾಮನ್ ಸೇಜರ್ बस उड़ता मत बुकदार सोड़ीता मार सोड़ीता बस पीछे पीछे मत मरद पर मरद ताड़ी मराय मंदर चल जरा से वेख कई मरद है बस के तैयार आता हिर्क मर बारी तैयार आता ಇದಕ್ಕೆ ತೊಲ್ಲೆ ಮಾಗ್ ಬತ್ತಲ್ ಕಿಂದಿರು ಇಂಕೆ ಜೀವ ತೆಣಸಿ ಹೋಂತಿರು ತೊಲ್ಲೆ ಜೀವ ತೆಣಸಿ ಹೋಲ್ಸಲೆ ತಕ್ಷಣ ಮಾಯದನೆ ಹೋಂದಿರು ಅಹಾನ್ ಓನಕ್ಕೆ ಕಾರಗಿರಿ ವಾಡನ ಬಂತು ವಾತ ಈ ಸಾಮಿನ ಮನೆ ವೇವತ್ ಕಾರಗಿರಿ ವಾಡನ ಬಂತುನ್ ವಾತ ವೆನ್ನೇಂಡ್ ಹೋಯ್ವಲ್ ವರುಣ್ಕು ನೇಕ್ ಹೋಯ್ವಲ್ ನೀಕ್ ಹೋಯ್ವಲ್ ತಕೆ ಓನಗೆ ಸುಬೋನೆ ಓನೆ ವಾತಕಿ ಅರೆ नाकु नेड बोन तेरी भान की है ना तो नरक पड़ी नारी तोर बेरा सिक्सत सिरले मारा जप्पर तो बेरले मारगा तैयार की तोर कोली दरवाजा इता राइट की सिर तर नेड वांते सकरे जे सकरे वातेर सकरे वादे वो को में वो किटू ना रोन सुरसी बोई बिटू
इतके मुन मुने वाडे वीर येम पजय इगेक नेंगा अगक नेंगा लेकर कुन रोपन कोंड कीतो येम कुन कारगिरी वाडे येम कुन रोपन कोंड कीतो आता मस्त वेले जला आते परेशान आते के वीर येम धर्मराज लाई भगवंत लाई परेशान आते बेकासी मन वाहन किए ना वाहन चले इतके इदिंगे इंद्रवेल समल सरिकी हाँ वो भगवंत बतल कीतर बरे अंटित के इरुक मरा तैयार कीतो इरुक मयर तैयार किसी इरुक अरुस्तोर इरुक अरसी और तपजे नास्तोर वतुसी नास्त तपजे गाय कांडर की वांतेर रोजी चुकी चुक सिंदूर बरे तीन एक सेने वीर बेके आटून तेस्तर इंद्रियो सोने वाडे हाँ वो आणून देसी बरे मल्ले मुंदे देसी बरे जास्त शिरो तीन बरे तीन किंत वाडे नाक डागुर बर्ग येम कुन कोड किसी तो मी बतल बीचत ये रासुल कल्ले इथे कासके और वाडन पी सोंजी बहान बगा कोती दा जीवन मुने मुन चर्चा आस्के चर्चा बरे आस्के इर मर तयार आता हाँ आस्के तयार आता ಅದು ಕಲಿರ್ ಪೇನ್ ಲಾಸೆ ಅಂತ ಮತ್ತೆ ಬೋರ್ಸ್ ವರುಂಡೆ ಕಾತೆ ಹಿಂಗೆ ಕಲರ್ ಮತ್ತೆ